भभूता सिद्ध महादेव की, बोलो बालाजी महाराज की, बोलो विष्णु भगवान की, सत्यवादी तेजाजी महाराज की, बोलो माता पिता गुरुदेव की। जय हो, जय हो। इयां भक्तों रो जयकारो होणो जरूरी है। अरे खड़िया रो, आरती होवे जिते खड़िया रो, बैठो मती, हाँ, इयां ऊभा हो जाओ। जियो, भाव भक्तों। अरे गढ़ रे चारण वाले जलम लियो। अरे गढ़ चारण वाले जलम लियो। सभी भक्त ताली बजा के बड़ी जोर के साथ, हाँ, ताली बजा के आरती हो रही है। हाँ, दो दो भक्त बड़े, बड़े, बड़े भाव ताली। हाथ और पैरों में कभी खड़े हो, बड़े भाव ताली बजाते रहो, बड़े भाव। ये भाई। जियो भाई, जियो। बोलो, जय हो। अरे पांच मसाणां में मेलो भरीजे रे, हरिहर भादू बना, पांच मसाणां में मेलो भरीजे, हरिहर भादू रे नागरी, आरती भोमरा आवे जातरी, सेंदोड़े नर नारदी, नखत बना सारी आरती में। रामायण बार बार दिन भाई, प्रभुदास करी आरती। क्या बात है? बोलो सच्चे दरबार की जय। बोलो पवन जय हो। सभी भक्त दोनों हाथ उठा अपना बड़ी आस्था। तार जी कैमरा बड़ी घुमाए, बोलो, हरता भगत रहना चाहिए। बोलो, बोलो, दर्शन महाराज की जय। बोलो, शिव श्री नखत बना की। बोलो, करिया नाडी रे श्याम की। कुलदेवी बाण माता की। बोलो, ओम विष्णु भगवान की। सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। जय हो, जय हो। ए बीचे ऊपर बोलिया, पण कोई बात कोनी। बोलिया जी ठीक, नहीं बोलिया जी करी बढ़िया। अरे कोई बोल नहीं, मतो करियो तो भी बढ़िया। अभी आप सगळे आपो आप जागा में विराजमान हो, कई बात आ, दोरिया दोरिया घणी ताणी आई। हाँ? सही, सही। कब्जा सच्चा होवे, झगड़ा झूठा होवे। तो आज बहुत ही बड़ो हर साल री भांति रो जागरण, दादोसा रो लाडलो संघ, इणी तरफ सूं आज बाण री नाडी पर जागरण विशाल, जितना भी भक्तगण दूर दराज हूँ पधारिया है, प्रथम प्रणाम गुरुदेव के चरणों में विराजमान सभी गुरुजनों का और बुजुर्गों का आशीर्वाद और मंच पर हमारे जितने भी आर्टिस्ट कलाकार भाई विराजमान हैं, शंकर भाई है,